देसी गांव रो सोरो हूँ, गांव में मैं होरो हूँ। खैर है, आ गर्मी एन ओ खेलड़ी माथे सड़ लूगड़ो लेणो कितो दोरो है। हाँ, हासी बात है पुरखा। बा मारी गजबण गोरी कटे है? ए गजबण गोरी, कित गई है? जोई लो। ओहो हो हो, घरे आया हूँ 2 घंटा हूँ भाई। ओहो, ओ की घर में इतो बिखेरो पड़्यो है। ए गजबण गोरी, थोड़ी होया कर दोरी। देख दोनी घर रे मो कितो बिखेरो पड़्यो है। बे देख बटीने रातों का ऐंठोड़ा बर्तन ही पड़्या है, धोईजे ही कोनी। ओ देख, हूँ लूगड़ो लेन आयो हूँ, एन मो हाक बरी बे कह जकी है, होंगरियो, जको बढ़िया सूट एन सब्जी बना दे। एक तो भाईड़ा गोठ ही हूँ एड़ी दूँ, जकी मैं हूँ को खोले पासी। चार गिड़का किया खेत रा, जण ए इत्ती होंगरियो लूंगड़ो आयो है। इने अठे हुको दो। हुको दो की रे झड़का मेल दो। करो की एक तो काम रे चक्कर में भोटी भाग गया पगों में, कदी दोरा होया कोनी, जको हमें काम करनो दोरो लागे। इयो नी के मारा पति देव आया है, तो थोड़ी मारी मदद करा दूं। जको बठे बैठी माथो खावे है मेरो। अरे मारा पति देव घरे आया हो, थोड़ा बेहो हेठा, मने पाणी पीवण देवो को देवो नी। अरे तो मैं तेरो हाथ पकड़्यो का तेरो गळो दबायो, जको ते हूँ पाणी ढळे कोनी, तो पाणी पी परी न आवे री कनी इत का हूँ आऊं बे तेरे कने। यो नी के मेरा पति देव आया है, जको हमाचार पूछ लूं, हागले ढळ्या खेत रे मो। बस तू मने कहे के थे तो कूकण ने हमजाओ, कूकण नी तो के करूं, मेरो दुख दर्द किने हुणाऊं। पाणी लोटो भर। हमें झाके, मेरो मुंडो देखे। लो पति परमेश्वर। हाँ, यो। ढोले कीकर? माफू होए काले। हागले खेत में गयो, पाणी बोतल ले गयो कोनी। जको मेरो गळो हूक गयो, सिप गयो, सिप। हमें पाणी ढळे दोरो। ढळे दोरो। सेवट तेरे पापा ने फोन कर, एन तेरी शिकायत नी करूं, जेड़े तक तू मेरो कहणो को माने नी, मने ठा है। हूँ मारे पापा ने हूँ करूँ, थे फोन काई करो? करी, तू तो तेरी मम्मी ने फोन कर, एने इयो फोन कर न कह के पावणा ही है, पावणा ही है। ए सुगलियों थारो काम है, बीजो है नी, कई काम नी है तेरो। मारे हूँ घर में की काम करूँ ही कोनी, घर में हूँ फू काढूं। तो फू काढे है तो मने न्याल करे कोनी, तू ही ई घर में रहे है, कोई मिनख आवे तो हकरू ही लागे फू काढोड़ो। बे जाणे के हाँ, ई घर में मिनख बसे है। ए ले, मिनखों रो नाम लियो, एन बे खरतो जी आया रा, मेरो ताळियो कई दिनों आयो है। ले तू जा, मौसा बिना खरतो आया, मेरे कई दिनों ताळियो। हाँ, जाऊँ, जाऊँ। जा, जा, जा। अरे पुरखा, राम राम। राम राम, राम राम। अरे भाई खरता, के बातों हमके तू पूरो महीने हूँ आयो है, एन तेरे वो साफो पैरियो कोनी आज, ते कीकर यो तपे जके हूँ को पैरियो नी कीकर? पुरखा, हमके की ये ब्याह वाली सीजन है, जाणो हमके फ्री होयो कोनी, घणो ही जीव करे पुरखे कने जाओ, बातों करो, बातों करो, पण ब्याह में गयो परो, हंसा पे वाली तू के पहल की रात की होयो, मैं तो ठोक लिया जलेबी लाडू हल्ला, हल्ला खान वो हागे ठोड़ी हो गया, सापो दिखाड़ दियो हिरो, ये सापो डीक रहा कोई सोरा भाई मोना जका ले गया, आज 3 दिन लादो ही कोनी पुरखा, एड़ी मस्करी हुई है मैंने तो। आ तो मस्करी तेरे सापो ही ले गया, एन जे तेरो ओ ससमो ले गया वाल, तो तू घरे कीकर पुगत? अरे बा पुरखा मस्करी हागड़ी हो तो ओंधो हो जात, वो कहते ओंधो दो आंख्यों नहीं रोवे, जब आंख्यों ले गया हो तो घरे क्यों पुगत हो? तो शुक्र करो मारो ससमो को गम्यो नहीं। खरता? हाँ। को भले ही कितोई। हाँ। तेरे टाल मने नी आवड़ियो नी, मैं महीनो दोरो काढ्यो, दोरो काढ्यो, दोरो काढ्यो, दोरो काढ्यो, दोरो काढ्यो। अरे मने तो काढ। अरे, कहीं पाछो तो के। अरे, हूँ आप दोरो हो गयो जणो। अच्छा, यूं हो गयो। जको हूँ मेरे मन री बात किने कूं? हाँ। मेरी आ लुगाई। हाँ। तैं कह्यो परणीज्या, परणीज्या, परणीज्या। ऐसो परणीज्यो, हाँ। जको भाईड़ा लूंकड़े पिसमें, खेत पिसमें ही रूं। गल हावड़ी है, थार लुगाई हकरी है, जणो तन्ने कहे के भाई लूंकड़ो ला, नी हो ला, बीजो कुण कहे अड़े आज टाइम में? अरे हकरी होवे तो खुद को जावे, मने कहे कुण के लो मारा पति परमेश्वर अठे बिराजो, थे आराम करो, एन हूँ जाऊँ खेत। हम हाथ तो सोच कर। हुआ ठीक है, हाँ, बढ़िया आया। करा दे। साथ हो यूं है। हाँ। कयो है बीने। हाँ। 15 मिनट आप अडीक लो, नी आया तो मने आपने बिनानी पड़ी। तो पुरखा, मैं थूं ही बिना है तो सा आळी जुगाड़ कर मोटी। हुआ ठीक है, हूँ जाऊँ, सा लेन आऊँ तेरे। तू सा लेन आ, हूँ थोड़ी देर फूंकारो लूँ रे मोड़े, हमके कि ये लाडूड़ा न घणा खाधोड़ा है पुरखा रे। खाधा है तो भाई टाइम माथे निपटी आई है, मोजो लोळ देला मेरो।